करत हस तेहा? कहीं नहीं करों बाबू, ये दे। सिगरेट पीथस का रे? देव का? अरे तो मुखारी करत का। अच्छा, मुखारी करत हा? हाँ। मुखारी रे, बने दिखत हे। नहीं बाबू, ये तो मार्केट में नया हे, एकदम नया हे। अब कतिक पेड़ पौधा नुकसान कराथे, तेकर सेती ना सरकार ह नया वाला मुखारी ये करे हे। हाँ बेटा, मोरो बर लान देबे रे इसने मुखारी रे। हाँ बाबू, ठीक हे, ठीक हे। हाँ बाबू, भैया सही कहाथे, मार्केट में नया हे। अउ ये वाला मुखारी से ना धुआं निकलथे, धुआं। कैसे भैया? जेला हमन ह सिगरेट कथन। तोर ऐसी तैसी, मोला कैसे बना? निकल, तोर ऐसी तैसी, दिमाग खराब कर रहा था। शकल मत दिखावे आज के बाद। अंदर जा। छोटे। हाँ बाबू। जा ते मोर पानी ला पिए बर। हाँ, हाँ। जल्दी जा अउ लान। जब देखो तब बाबू मारते रहते, पूरा दिमाग खराब कर दे। तो साले सब छोटे के वजह से देख कर से बदला लूँ, बड़ा जोरदार बदला लूँ, दिमाग खराब कर दे। बदला कैसे लेना समझ नहीं आवत हे, कुछ तो सोचना पड़ही। बाबा जी के ताबीज कब काम आही? अब छोटे देखत हँव तोर से बदला कैसे लेथों तेला। हाँ, ये बाबू पानी। हाँ, चल ठीक हे, लान दे। तोर ऐसे तो तब नहाय बर मंगाय रहेंव कि पिए मंगाय रहेंव? नहीं बाबू, अपने अपन हो दिस, पता नहीं कैसे से मैं नहीं करे हँव। अपने अपन साले, भाग यहाँ ले। हे भगवान। ए, तो सुन, दे। हाँ। जब मैं नवरात्रि चलत हे, मैं पूजा करे बर जाहूँ, मोर फूल टोर के लानबे। फूल? लेकिन बाबू, ये का कती तार में फूलेच नहीं हे, का करों घर? अबे, वो बगल के डोकरी घर जा ना, फूल टोर के ला जल्दी से। ए, मैं डोकरी घर नहीं जाहूँ, बगल के डोकरी का पूरा इतना मारथे, दिमाग खराब। ते फूल नहीं लानबे, मैं मारहूँ, हाँ, बजाहूँ, सरान छलूँ ना। चल निकल। ठीक हे। पूरा दिमाग खराब करके रख दे, एक आदमी मार पीट के। अरे गुरु, क्या करे ला? कहाँ जा रही ला ये पकड़? कहाँ चली जाओ? फूल टोरे जात मैं। ऐसा फूल बोले तो? फूल बोले तो भगवान में चढ़ाए बर। ऐसे क्या? यही मस्त मौका हे बीड़ू ला काम करवाए के, मजा आ जाही। मतलब ना, मैं ऐसे फूल टोरे जात हूँ, ये फूल अगर मैं भगवान में चढ़ूँ ना, जे मांगहूँ ते मिलही। हाँ। ये बीड़ू कुछ भी बोले तो कुछ भी मिलेगा। हाँ, हाँ, सब मिलही, सब। बोले तो इस फूल को चढ़ाने के बाद अपन को टोनही भी मिलेगा। अरे बिल्कुल, ए बीड़ू अपन को इस साल टोनही मांगता रे बाप, अपन फूल तोड़ेगा, अपन लाएगा, अपन को पंगवाना च मांगता है इस साल। ए भाई, अपन को जाने देना, प्लीज, प्लीज, प्लीज। हाँ, हाँ, ठीक है ना भाई, ते जाना है। अपन को पंगवाना च मांगता, क्या बाप, मजा आ गया फिर तो। ये कहाँ जाने का मांगता लेकिन इधर? बगल का डोकरी घर। अच्छा, ये फूल तोड़ने अपन जाएगा, इधर जाने का मांगता ना उसके यहाँ। ठीक है, अपन जाएगा दे। और हाँ बीड़ू भैया, वहाँ एक झन डोकरी रहथे, ओकर से बच के रहबे, बड़ मारथे हो। अरे अपन कोई दुनिया के कोई ताकत नहीं रोक सकता क्या? अरे जा रे भैया, लेकिन फूल टोर के लान के मोला देबे और मैं चढ़ाहूँ तोर बर टोनही मांग दूँ मस्त वाला। इस साल शादी करबे च ना ते यार, मतलब पंगवाना च तोला। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, जा। डोकरी पोकरी चल। चल, मोर काम तो हो गया। जल्दी आबे भैया। अपन को इस साल टोनही मांगता रे बाप, अपन को टोनही मिलना च मांगता। तो यहाँ का करत हस रे रोगहा? अरे आंटी, नमस्ते, नमस्ते। यहाँ पहली का करत तेला बता रे निपोरवा मोला। अरे आंटी, चुप रहने का नहीं, इधर फूल तोड़ने के वास्ते आए ना, तो चुपचाप फूल तोड़, कल्टी मार ले क्या? ये काकर फूल हे ते जानथस रे निपोरवा? अरे आंटी, काय को चपड़ चपड़ करैला है? फूल तोड़ने आए ना, फूल तोड़, कल्टी मार, अपना काम बनता। बड़ा जानता। तो कैसे काकर फूल तोड़े बर निपोरवा कटर के? अरे आंटी, इधर ना एक बूढ़ी औरत रहती बोल रही था उधर भाई लोग, और वो बूढ़ी औरत बहुत अक्खा हरामी बोल रही था। उसको आई वो डोकरी हरामी का था? अरे आंटी बोल रही ना, अपन बहुत अक्खा हरामी हो। हाँ, उसको भगवान काय को नहीं उठा लेता रे बाप, इधर दुनिया में बोझ बना के छोड़ दिया है। रोगहा निपोरवा तो मुर्दा निकले। बीड़ू भैया, काबर भागत आत हस? अच्छा, फूल लाने का? अरे क्या रे बीड़ू, अपन तो उसी आंटी को बुरा भला बोल दे, बहुत मारा रे बाप इधर। ले ना भैया, कुछ नहीं, अब पंगवाना मांगता तो इतना करना पड़ेगा। इतना फूल में अपन को टोनही मिल जाएगा ना? अरे बिल्कुल भैया, सब मिल जाएगा अपनी लागे। चल चल, पक्का इस साल अपन को पंगवाना मांगता है ना। चल ठीक है, फिर पकड़ ले। हाँ, ठीक है, चल फिर। हाँ, ये बाबू फूल मैं राख दे हँव, जात हँव। हाँ, ठीक है, वो राख दे। अबे, एती आ, एती, एती आ। हाँ, का होगे का? ये का हरे? फूल तो हे का, नहीं दिखत का? मोर आँखी दिखत बेटा, ते बने देख। फूल लाने हस ते? अरे फूल हे मोर दादा। केते फूल हे देखा तो। ए, बाबू मैं फूले तो ला रहे हँव, फूल ला। एक ठो काम तो साले मन एक ठो नहीं करे। चल भाग। समझ नहीं आत हे आज का होत हे, दिमाग खराब कर कर फूल तो लाने रहे, पत्ता कैसे बन गया, समझ नहीं आवत हे। भैया तो नहीं होही, लेकिन भैया कहाँ है? भैया नहीं दिखत हे, मतलब कुछ तो गड़बड़ है। अच्छा, भैया तेरे अब समझ गया, बाबा जी के ताबीज ले पहिने हे, मोर से बदला ले, तो ओकरे से कुछ तो कुछ करना पड़ी ओकर बर अब। छोटे ल मार खवा के मजा आ गए। अब बाबू कर जाना चाहिए, कुछ मांगना चाहिए। हाँ, गुड़िया खाए के पूर्ता हो जाही, एक आध सौ रुपया मांगो ओकर ऐसी तैसी। चूरी पहिना के ला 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 ला। क्या कर रहा है मूर्ख? मैं यमराज हूँ, तेरा समय आ गया, मैं तुझे लेने आया हूँ। यमराज, हे भगवान, मैं तोर पाँव पर, हे भगवान, एको दू साल जियन दे मोला भी। मोर तो अभी तक एको झन सेटिंग भी नहीं हुआ है। हे भगवान, मैं तोर पाँव पर के दिया। अच्छा, तेरा मतलब अभी तक आइटम वाइटम सेटिंग नहीं हुआ है? हाँ महाराज, सेटिंग नहीं हुआ, एको कन मोला जियन खान दे। हे भगवान। हाँ, लेकिन मूर्ख, तोर तो शादी हो गया का, लोग लइका है का? हाँ भगवान, शादी है, लोग लइका है, ते बात अलग बात है महाराज, लेकिन मोला छोड़ दे। एक ही शर्त, मैं छोड़हूँ तोला। हाँ, ठीक है। 100 रुपया फसका जल्दी। 100 रुपया? 100 रुपया काबर महाराज? दे बोले ना। हाँ महाराज, लेकिन काबर? अरे मूर्ख, मोर आना जाना के पेट्रोल के पैसा कर तोर ददा देही रे। हाँ, हाँ महाराज, देथों, देथों, देथों। पेट्रोल फूल लागथे। ये महाराज, केती हंसे। टपले धर ली, सोका देता नहीं ते। ये दे दादा, मोर गुटखा खा के पुरता हो गया 100 रुपया। अब एला राख देथों, गुटखा लाए जाथों। दे भैया असन लागत, ताबीज ला राखत ओकर ऐसे तैसे। अब मजा ही रे। दे, अब दूसरा हिल बांध दे हों। अब कैसे काम करे तेला महूँ देखथों। बड़ा ही बदला लेत रहिस मोर से। अब मजा ही रे, 100 रुपये मिल गए, 100 रुपये मिल गए। अरे क्या रे बेलू, अपन तेरेच को ढूंढ रहे था। अरे बाप, अपन को 100 रुपये के एकदम जरूरत मांगता इधर अभी। तो तोला का हो गया बे, इतना जरूरी का चीज है? अभी जब अपने को 100 रुपये दे रहा, अरे बहुत जरूरी काम आ गया रे बाप, इधर जल्दी आ। अरे यार मोरो, ए बुढ़ू, आप लोग को दे दे यार, बहुत प्लीज, बहुत जरूरत मांगता, दारू पीना मांगता। अरे ते तो बुढ़ू मोर दोस्त है, अच्छा रखे दे इधर, मैं उलान लूँ। मोर को मशीन आ गए। हाँ, thank you बुढ़ू, thank you, thank you, अपन जारी लाए। अब जाता हूँ बाबू ले एक बार फिर पैसा लूटूँ, मजा ही। माला ल पहन लेता हूँ। अरे मूर्ख, कैसा पैसा दिया था? वो पूरा गंवा गया, मुझे और पैसा चाहिए। अच्छा, तो तिही यमराज हरस? हाँ, हाँ, मैं ही यमराज हरौं। यम है हम, हमको चाहिए 100 रुपया कम से कम। हाँ, तो महाराज कितना देना है? 100 रुपया। अच्छा, अच्छा, 100 काबर महाराज, 200 लेके जाना। हाँ, हाँ, चल ठीक है, दे दे। हाँ, हाँ, ले चल, ठीक है। हाँ, हाँ, 200 भी चलेगा। निकल तो रह सकता है, साला तिही मोला उल्लू बनात रहे। हरामखोर, इतना मार मारूँ ना। रख। सेटिंग वाला बात तो नहीं जानता। पता नहीं बाबू ल कैसे दिखते, ताबीज भी तो पहने छो। समझ नहीं आता का हो गया आज। बदला। तोर ऐसी तैसी। पीट के मोला मार दिसे, माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आइस होही तो लाइक करना च नहीं है, सब्सक्राइब भी नहीं करना है, ना शेयर करना है। अगर आप मन ला मोर वीडियो पसंद आथे तो लाइक शेयर कुछ करे नहीं लागे आज के बाद, बस मोर वीडियो देखना है। तो संगवारी हो, मोर वीडियो देखे बर चैनल ला सब्सक्राइब करे लागही, तभी तुम्हार वीडियो आही, और वीडियो आही तो लाइक कर दो एक कर और शेयर कर दो, ताकि मैं नया नया वीडियो बनात रहूँ आप मन ला हंसाए गुदगाए बर। तब तक मैं बना रहूँ। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय कहाँ रे बाबू, अब पिए जाबो। हाँ भाई, आता हूँ, पिए जाता हूँ। अरे आंटी, चुप रहने का नहीं, इधर फूल तोड़ने के वास्ते आए ना, तो चुपचाप फूल तोड़, कल्टी मार ले क्या? अरे आंटी, काय को चपड़ चपड़ करैला है? फूल तोड़ने आए ना, फूल तोड़, कल्टी मार, अपना काम बनता, बड़ा जानता। अरे आंटी, काय को चपड़ चपड़ करैला है? अपना काम बनता, बड़ा जानता। अरे आंटी, इधर ना एक बूढ़ी औरत रहती बोल रही था उधर भाई लोग, और वो बूढ़ी औरत बहुत अक्खा हरामी बोल रही था, अपन को उसको। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अब जल्दी आही नवा वीडियो, तब तक मैं बनाए रहूँ इसने। धन्यवाद, आप मन के कीमती समय निकाल के देखे बर बहुत बहुत धन्यवाद। Love you all.